पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखतन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना उड़ियारा पिंजड़ा ता मैना जे ख़ीरिन निमन बचता लक्कन। तो अदी गही नाम उन्दुल आ ख़ीरिन अधन मेंजका रहचकत। तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ओत। तो आ ख़ीरी नू रहचा का जे बुधनी तंग्यो जे रहचा आद बई का कमला गुचय तो ढौंठा टोला गुचय, दुलारी दिल्ली ती चेरो बरचकी रई, अदिन मेना गुचय, यानी कि दुलारी जे रई आद चेरो दिल्ली ती बरचकी रई, पता मला आद मना अंगी का बुधनीन ईरकी रहचा हन, गुचय तो अदिन मेना कालोत एन्ने बेसे आद टूड़ुन बई और हुई। हाँ, बुधनीन उन्दुल आद दिल्ली ता पेठ नू ईरकी रहचा गुचय तो, यानी कि आद बुधनी तंग्यो तेंगा लगी टूड़ुन का गुचय तो हनी बुधनीन कमला जे रहचा आद पेठ नू ईरकी रहचा, दिल्ली ता पेठ नू, हाँ। तो इन्दा गाटी नाम चेरो ईरका रहचकत, तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ओत, हाँ। एन बूढ़ी अंगलिन झड़ंग ती चींचते बाचअन हई नासगो, यानी कि आद टूड़ू जे रहचा आद मुड़की किरकी रहचा, आद बूढ़ी अंगलिन झड़ंग ती चींचते बाचा हई नासगो कालोन मुन्दा ख़ोख़ा, यानी कि एन कालोन मुन्दा ख़ोख़ा कालोन, हाँ, अक्कुन टटख़ा चोख़ा गे बगीचा तरा काला लगेन, यानी एन अक्कुन टटख़ा चोख़ा गे बगीचा तरा काला लगेन, आगे ना अक्कुन मल कालोन, हाँ। मुन्दा नासगो जिद्दी नन्ते बाचा, यानी नासगो जे रहचा, यानी बुधनी तंग्यो आद जिद नन्ते बाचा, मला मला अक्कुन गुचा एंग्है एड़पा नू ओन्द अउड़का ख़ेना टटख़ा रई, चेरो परता तरते बुधनी तंग नासगो ओन्दरकी रई। एन अदिन चिओन मुन्दा अक्कुन गुचय तो कोदय असमा हूँ चिओन, एन्ने बार की बुधनी तंग्यो जे रई टूड़ुन जबरई होना गही चिहुट ननी, हाँ। बअते बअते नासगो एंग्है ख़ेक्खन धरचा की नतगा हेल्लरा, एन चिओन, ख़ेना टटख़ा ढेर बग्गे रई, अदिन चिओन, कोदय असमा हूँ चिओन, एन्ने बार की नासगो जे रहचा आद नतगा हेल्लरा टूड़ुन, हाँ। एन्देर ननोन एंग्है जिया गा धुकुर पुकुर मना लगिया, पहें एन हूँ नासगो गही कत्थन उइना चड्डे अदी संगेम डहरारअन, यानी कि नासगो गही कत्थन आद एन्देर चोदआ पोल्ला, अदी गही कत्थन आद मना नना पोल्ला और अदी गने चइल केरा, काला गे डहरारा केरा, हाँ। मुन्द नू एंगन आद तंग्है एड़पा होच्चा, ओन्द थैला टटख़ा चिच्चा, अन्तले पतई नू टिपिचका कोदय असमा चिच्चा, यानी कि मुन्द नू आद कमला गुइया मल होच्चा, मुन्दा आद एन्देर नंजा एड़पा होच्चा तंग्है एड़पा और ओन्द थैला टटख़ा चिच्चा, अन्तले पतई नू टिपिचका कोदय असमा, यानी अतख़ा नू टिपअर दरा कोदय असमा मेखनर अदिनुम आद मिक्कन चिच्चा, कोदय असमा गा मोख़ा गे एम्बा लगिया, यानी कि कोदय असमा गा एन्देर जे अतख़ा नू टिपअर की मेखनर आद अकय एम्बा लग्गी, तो अदिन हूँ टूड़ू गे अकय एम्बा लग्गिया, हाँ। अन्तले एम डहरारकम ढौंठा टोला तरा दुलारी संगे भेंट नना गे, यानी कि एन्देर ढौंठा टोला आर काला, ढौंठा टोला नू एन्देर दुलारी बरचकी रहचा ख़ने अदी गने भेंट नना गे आर केरर, हाँ। नासगो गा चाँड़े चाँड़े मुन्धभारे एका लगिया, यानी कि नासगो जे रहचा आद चाँड़े चाँड़े, यानी कि जल्दी जल्दी आद आगे तरा एका लगिया। एन गा बूढ़ी अंगली गही नुजना ती टेकस टेकस एका लगियन, यानी कि टिकला टिकला एका लगियन, हाँ। दुलारी एड़पा नू रहचा, यानी कि दुलारी हूँ एड़पा नू रहचा। एमन एरर की ख़त्ती अक्खा केरा का एन्देर नलख रई, यानी दुलारी जे रहचा आद टूड़ुन और एन्देर बुधनी तंग्योन एरर की आद बुझरा केरा का ईर एन्देर नलख गे बरआ लगनर और ईर गे एन्देर नलख रई। आद एमा गे ओक्का गे कंडो चिच्चा। नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकआ मज्जु ती आलर बरचर, तो आरिन ओक्का गे हुरमिन ती मुन्द कंडो चिअनर, हाँ। तो इया हूँ, ई ख़ीरी नू हूँ एन्ने लेखा कत्था मनी का बुधनी तंग्यो और टूड़ू जे रई आर गुइया कानर, होले आ दुलारी जे रई ओक्का गे कंडो चिई, हाँ। एन बुधनी गही पत्त नू लेरा बग्गे मेन्ता मेंजअन, यानी कि टूड़ू जे रहचा आद लेरा बग्गे, यानी कि ढेर बग्गे मेन्ता मेंजा, हाँ, बुधनी गही पत्त नू मेन्ता मेंजअन। नासगो दुलारी गही बइयन असरा ती मुटुर मुटुर एरा लगिया। बुधनी तंग्यो जे रहचा आद एन्देर दुलारी गही बइयन असरा ती का अक्कुन तेंगो एकसन रई हाल खबर एन्ने बअर की आद मुटुर मुटुर ना एरा लगिया अदी गही बिल्ली बइयन, हाँ। दुलारी तिंगिया उन्दुल सरोजनी मार्केट नू बुधनी तंग जोंख़स संगे रहचा। ईनिम अदिन टोकचन। आद एंगन एरर की धुकचुकरा मुन्दर झट ले चिंचा की बाचा, ताची, यानी कि दुलारी तिंगिया का उन्दुल सरोजनी मार्केट जेका दिल्ली नू रई अदिन तंग जूड़ी संगे तंग जोंख़स संगे रहचा। ईनिम अदिन टोकचन। आद एंगन एरर की धुकचुकरा है कटरा, मतलब कि कछनखरओन का मला एन्ने बअना बेसे आद धुकचुकरा है कटरा केरा दसे आद हनी झट ले चिंचा की बाचा ताची, यानी कि तानिम अक्कु भेटरा तेंदर ननो ख़ने आद ईरिया दरा बई ताची, यानी कि फुफू, ताची यानी कि फुफू मनी, हाँ। एन गा इसन पिंजड़ा ता मैना लेखा रएन। आद बआ लगी का एन गा इसन ता एन्देर पिंजड़ा ता मैना लेखा रएन। ई आलस एंगन एड़पा नू मुच्चदस की उइदस। इन्ना गा ईसिन भुरियाचअन की इजगो बरचकी रएन। एंगा गे एड़पा काला तुक्की। इंगियो एम्बा एन एरा तुक्की मुन्दा एकासे कालोन। नीन एड़पा तरा तेंके चिके एन एकअम अउला बोंगोन की कालोन। मुन्दा ई पगरढहस खेओस होले गा, यानी कि आद बई, दुलारिन तेंगा लगिया सरोजनी मार्केट नू का ईस गा रअदस एंगन एड़पा ती बहरी मल ओथरा उरखा चिदस। ईनिम इन्ना भुरियाचअन दरा आसिन बहरी ओथरा, मतलब कुद्दा गे एन बाचअन, हाँ। मुन्दा एन हुंगा हूँ एड़पा काला तुक्की मुन्दा एन्देर ननोन ई पगरढहा, यानी कि ई आलस जे रअदस आस खेओस होले गा एन कालोन एन्ने बअर की, हाँ। एंग ती ढिबा अर्जआ लगदस, एन गा एन्देर फंदा नू जे फंदरकी रएन, ओन्दय फोन नंबर बअते आद फोन नंबर तेंगम बेद्दा लगिया मुन्दा आ जोंख़स बुधनीन नतगते लई होच्चस। अन्ने गा आद कुँड़ुख़ ती कछनखरा औंगे आ जोंख़स मल बुझरस हअन। एन्देर गे का खट्टा खुड़ुर जोंख़स रहचस, यानी एन्देर आर हाल खबर कुँड़ुख़ भाखा नू कछनखरर, तो औंदा गाटी गा जोंख़स मल बुझरस मुन्दा आर एकासे फोन नंबर गही कत्था नंजर अन्ने मा कुक्कोस बुझरस केरस और बुधनीन एन्देर नतगते ले होच्चस, हाँ, एन्ने बाचका रई इसन। एन्देर नाका आस आ कुँड़ुख़ भाखन एन्देर आंगे ना मल बुझरस, एन्देर नाका आस खट्टा खुड़ुर कुक्कोस रहचस, यानी नन जातियस रहचस, हाँ। एन दुलारी गही कत्थन मेंजअन की बाचअन, कत्था ती सुपट अता पता गा मल ख़क्खरा मुदा आद सैंत सरोजनी मार्केट अबड़ा तिम रई हअन। दुलारी जे तेंगा लगिय कत्था ती गा सुपट आ पता गा मल ख़क्खरई मुदा आद सैंत सरोजनी मार्केट अबड़ा तिम रई हअन एन्ने बअर की, हाँ, लगे अन्ती एम कादम बअर की एन नासगोन संगे पद्दा किर्रा बरचअन, यानी कि आर एन्ने लेखा कत्था कछनखरर और एन्देर बुधनी तंगियो गने टूड़ू जे रहचा आद किर्र बरचा, हाँ। नासगो गही ख़न्न कुक ऊखा मंजा केरा आद बाचा अक्कु, यानी कि नासगो गही जे कत्था अदिगही ख़न्न कुक जे रहचा आद ऊखा मंजा केरा अक्कु एन्देर मनो एन्ने बअर की आद मंजा केरा अरा आद बाचा अक्कु बुधनी एकासे एड़पा किर्रो ख़त्ती गा हिरी बिरी नू हीरकी रई कलय मई कमला दिल्ली अक्कु गा थितगर अख़तारा का बुधनी दिल्ली नुम रई, यानी कि अक्कु बुधनी तंगियो बआ लगी का ख़त्ती बुधनी जे रई आद गा हिरी बिरी नू हीरकी रई, यानी कुक्कोस आदिन एकसानु मल काला चिदस एन्ने लेखा रई, कलय मई कमला दिल्ली अक्कु गा थितगर अख़तारा का बुधनी दिल्ली नुम रई एन्ने बअर की, हाँ। एन तनी खिजबिजिरते बाचअन हई नासगो जेठे छुट्टी नू एन कालोन दे नीन फिकिर अम्बय ननय अक्कु दव कुना मंडी अम्म ओनके किचरी डोड्डो अतके कुक बागरके खोपा खुसुरके तभे एन निंगती कछनखरओन मलता बुझुरके तभे दिल्ली कालोन, यानी कि टूड़ू जे रई, यानी कमला जे रई, आद बई का मतलब एन अक्कुन मल कालोन, नीन जिट्ठे छुट्टी नू, यानी गर्मी छुट्टी नू एन कालोन, नीन अम्बय फिकिर ननय, नीन दव लेकन ओनय मोख़य किचरी डोड्डो अत्तय पुन्दरय खोपा गुट्ठी दव ले मुलरय एन्ने बअर की तबे एन निंग्है ती कछनखरओन, तभे एन दिल्ली कालोन बुझुरकी एन्ने बअर की कमला यानी टूड़ू बई, हाँ। एंग्है कत्थन मेनर की नासगो खुसमारते बाचा अक्कु दव कुना रओन, एंगदा किर्रो बरओ की एंगन रच रच एरो होले अदिगे दव मल लग्गो, यानी कि बुधनी तंगियो जे रई आद बई का हाँ अक्कु एन एड़पा कालगेन और दव लेकन रओन एन्ने बअर की, हाँ, एन्देर नाका आद हूँ एंगदा हूँ बरओ की एंगन रच रच ना एरो बेगर बागरका खासरका होले अदिगे दव मल लग्गो एन्ने बेसे आद तानिम बई, हाँ। ई लेखा नासगो ई लेखा नासगोन भुरिया चअन की एड़पा तैयान चिच्चन, यानी कि आद एन्ने लेखा कत्थन बाचा, बुझाबाचा और एन्देर एड़पा तैया चिच्चा भुरियाना, यानी कि कत्थन आद एन्देर इसन जे बक रई भुरियाना गही कत्था का अदिन दव लेकन बुझाबाचा, मुदा भुरियाना गही कत्था तंग्है ख़ोख़ा ख़ोख़ा नन्ना मनी, हाँ, मुदा इसन जे रई अदी गही कत्था, यानी कि इसन भुरियाना, यानी अदिन दव लेकन बुझाबाचा और एड़पा तैया चिच्चा, हाँ। मुदा एन घोखआ हेलरन का इदना गा जेठे छुट्टी नू दिल्ली कानम मनो, मलता नासगो मंडी अम्मन अम्बो की एंग्है चाले नुम कोल कीड़ा ती हड़ताल ननो चिओ। आद घोखआ हेलरा कमला का मतलब अगर अबरी एन गर्मी छुट्टी नू, जेठे छुट्टी नू दिल्ली मल कालोन होले नासगो गा मंडी अम्मन फिन से अम्बो चिओ और एंग्है कोल कीड़ा ती हड़ताल ननो चिओ, यानी कि मंडी अमख़ीन ओन्ना आद अम्बो चिओ एन्ने बअर की, हाँ। एरते एरते जेठे छुट्टी मंजा केरा, एन फिन से राँची नलख अड्डा ती एड़पा बरचअन, यानी कि एरते एरते जेठे छुट्टी मंजा केरा, फिन टूड़ू जे रहचा यानी कमला आद एड़पा बरचा, हाँ। नासगो हूँ एंग्है गुड़खी ख़ोख़म बोंग बरचा, रिझरते बाचा, बरचकी मई कमला, यानी कि नासगो, यानी कि गुड़खी ख़ोख़ा आद टूड़ू जे एकासे एड़पा कोरचा, अन्नेम ख़ोख़ा भोंग बरचा, एन्देर नासगो बुधनी तंगियो और बाचा, बरचकी मई कमला, यानी कि बरचकी मई नीन कमला एन्ने बअर की, हाँ। एका उल्ला दिल्ली कालोय भड़ा भुता लेते होके, यानी कि एका उल्ला नीन दिल्ली कालोय भड़ा भुता लेते कालके एन्ने बअर की, हाँ। एन नासगोन ईरियन का अबरी गा आद चेमचेम रअन रई रहचा, खोपा नू गुलैची पूंप रहचा, खींसो छपा पैर सड़ी कूरकी रहचा, यानी कि नासगोन जे रहचा बुधनी तंगियोन कमला ईरी का मतलब नासगो जे रई दव लेकन एन्देर किचरी डोड्डो कूरकी रई, खींसो छपा पैर सड़ी कूरकी रई, खोपा नू गुलैची पूंपन हूँ खुसुरकी रई, हाँ। एन खुसमारते बाचअन नासगो, एन कत्था चिचकी रएन औंगे एन कालोन दिम मुन्द रोज एंगन सथारआ तो चिअय, रेलगाड़ी टिकट रिजर्व मनो अन्तले कालोन। आद बई का हाँ, एन कत्था चिचकी रएन नासगो तो एन कालोनिम, एंगन जोक मुन्द रोज यानी 3 रोज एंगन सथारआ ची तसे एन एन्देर रेलगाड़ी गही टिकट रिजर्व मनो अन्तले एन कालोन एन्ने बअर की, हाँ। एंग्है उरखना गूटी नासगो दिनांकी पैरी पुतबारी एंगन एरा गे बरआ लगिया ख़त्ती, यानी कि एका उल्ला आद, एका उल्ते कमला जे रहचा बाचा का एन कालोन अउलतेम दिनांकी, यानी कि रोज आद एन्देर टूड़ुन एरा बरआ लगिया का इन्ना कालो का नेला कालो एन्ने बअर की ख़त्ती, यानी कि बेचारी, हाँ। तंगदा खतरी अदी गही जिया कया ओला लगिया, अयंग आली एकासे मल घोखो, परदका पोसका ख़द्दन एकासे मोधरओ। मानी कत्था हिके का तंगदा एन्देर तंगदा खतरी अदी गही जिया कया ओला लगी, परदका पोसका ख़द्द एकासे मोधरओ तंगदन एन्ने। मानी कत्था हिके का ने जनम करम चिचकर रअनर, आर एकासे तंगदा बगरेन मोधरओर, आ कत्था ईद मानी हिके तो अन्नेम इसन बुधनी तंगियो गे हूँ लग्गी, हाँ। दिल्ली नू एंग्है ने हूँ चिन्हार गा मल्लर, मुन्दा सरोज गही चिन्हार रअनय हुतंग आर मदत ननोर जुनू एन्ने घोखअर की एन सलसंत रहचअन, यानी कि इसन कमला गही हूँ जान पहचान दिल्ली शहर नू मल रहचर, मुन्दा आद घोखआ लगिया का सरोज गा रई नीकइम गा एंगन मदत ननोर एम एन्ने बअर की आद घोखई, हाँ, और तंग्है जियन सलसंत ननी, हाँ। उन्दुल गरीब रथ तुरु दिल्ली चइल केरअन। दिल्ली नू पंजाबी बागे नू सरोज गुसन केरअन। अदिन हुरमी कत्थन तिंगियन ख़ने गा सरोज बुधनी गही पत्त नू लेरा बग्गे कत्थन तिंगिया। मेंजअन की एन गा बयारअन केरअन, यानी कि सरोज गुसन आद केरा, यानी कि पंजाबी बाग नू, हाँ, सरोज गुसन केरा, अदी ख़ोख़ा, अदी गने कत्था नंजा बुधनी गही पत्त नू, और बुधनी गही पत्त नू कत्थन आद मेंजा टूड़ू, अदी ख़ोख़ा आद एन्देर बयारा केरा, यानी कि है कटरा केरा, एन्ने लेखा कत्था रई बअर की, हाँ, है कटरते बाचअन सरोज, एकासे बुधनीन बेद्दा लग्गो, यानी कि सरोज एकासे बेद्दा लग्गो बुधनीन एन्ने बअर की, हाँ। मल बेद्दोन होओन होले गा चिमनी नासगो खेओ दिम कालो। अगर एन मल बेद्दर की होओन होले एन्देर चिमनी नासगो जे रई आद गा खेओ दिम कालो। तो एन घोखदन का इवंदा बग्गे नीम खीरिन दव लेकन बुझुरकर हअन। तो इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला नाम ई खीरिन। इदी ती आगे अख़ोत। तो एन असरा नन्दन का निमा गे ई खीरी दव लग्गा लगी और एंग्है बचतअना हूँ निमा गे दव लग्गा लगी और बचतअना और खीरी दव लग्गा लगी तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नू एरा गे।